छत्तीसगढ़ के प्रयाग के जाने वाले राजिम कुंभ कल्प मेला 2025 में जम्मो झन के आप मन के सुस्वागतम संगवारी हो। मैं आपके होस्ट हूँ दोस्त देव साहू, आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो मोर पीछे ये कतना सुंदर सजे हे ए साल कुंभ कल्प मेला 2025 राजिम ह। तो आप मन छोटे से झलक के माध्यम से देखाहूँ संगवारी हो, ओकर बाद हमन वीडियो ला पूरा शुरू करबोन। तो ये देख सकत हो यहाँ के मार्केट वाला, ओकर बाद संगवारी हो हमन राजिम शुरू से शुरू करबोन। चलो संगवारी हो, हमन मेला ला, सबले ज्यादा इंपॉर्टेंट जानकारी हे कि संगवारी हो ए साल मेला के जो मीना बाजार के मेला लगथे ना संगवारी हो, ओकर जगह चेंज हो गए हे। का हे, थोड़ा से पैदल चले लगथे लंबा आप मन ला, तो मैं वो आगे वीडियो में बताहूँ आप मन ला। फिलहाल संगवारी हो, हमन ह स्टार्टिंग ले आप मन ला बताथन। तो हमन पहुंच गए संगवारी हो राजिम, जहां हमर कुलेश्वर मंदिर हे संगवारी। सबसे पहले कुलेश्वर मंदिर के दर्शन करबोन, फिर ओकर बाद हमन ह नीचे भी जो मार्केट लगथे लक्ष्मण झूला के नीचे, ओकर दर्शन करबोन। ओकर बाद हमन चलबोन संगवारी हो मीना बाजार। तो संगवारी हो, पहले हमन करथन लक्ष्मण झूला। चलो ये देखो संगवारी हो, हमन पहुंच गए लक्ष्मण झूला, देख सकथो। सबले लास्ट में हमन पहुंचेन, काबर कि 6 बजे के बाद यहाँ लक्ष्मण झूला ल बंद कर दे जाथे। और ये नीचे के नजारा आप मन देख सकथो संगवारी हो, इतना बेहतरीन लगत हे। ये गंगा आरती के लिए सजाए गए हे और लक्ष्मण झूला ले ऊपर के नजारा का खूबसूरत लगथे संगवारी हो। मैं आप मन ला दिखात हूँ, अपन वीडियो के माध्यम से देख पाहू कितना गजब और कितना भव्य सुंदरता के साथ आप मन ला हमन राजिम मेला के दर्शन कराबोन। तो संगवारी हो के लिए एक लाइक तो बनते ही, और अगर आप मन हमर चैनल ला पहली बार देखत हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके अपन मया दुलार जरूर दुहू। तो चलो संगवारी हो, हमन लक्ष्मण झूला आगे बढ़थन। अब ये देख सकथो संगवारी हो, सिक्योरिटी गार्ड बहुत सारा लगे हुए हे। इस साल मेला जगह चेंज होए के कारण थोड़ा सा पब्लिक मन कम आत संगवारी हो, काबर कि शुरू में तो पब्लिक ही नहीं आतिस, लेकिन ये पिछले रविवार से यहाँ पे पब्लिक मन के आना बहुत बढ़ गए संगवारी हो। देखो बहुत दूर से आप मन ला दिखात में हे लक्ष्मण झूला ले नीचे देखिए कितना सुंदर नजारा नजर आता आप मन ला। ये देख सकथो, ये राजिम से हमर कुलेश्वर मंदिर तक के जो मार्केट लगथे ओकर सुंदर नजारा हे। एती आप मन देख सकथो, ये शाही स्नान के लिए बनाए गए ओकर नजारा हरे हे। और आगे ये कुलेश्वर मंदिर आप मन ला नजर आथे। एती कुलेश्वर मंदिर के नीचे के मार्केट हरे संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला दिखा पात हूँ वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, ये रात हो जाही, ओकर खूबसूरती अलग बढ़त जाही। मुख्य कुलेश्वर मंदिर ये देख सकथो आप मन ह, बहुत सुंदर हे संगवारी हो। अब ये लास्ट आगे न, ये नीचे आगे न हमन ह। अब नीचे आए के बाद ये कुलेश्वर मंदिर के नीचे जो मार्केट लगे, वहाँ कुछ कुछ झांकी लगे हो संगवारी हो, जेला अपन परिवार के साथ आके तो मेला माड़ी जानथो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के अलग संस्कृति और धरोहर ला दिखाए के प्रयास करबो हमन वीडियो के माध्यम से, काबर कि ये देख संगवारी हो, छोटे छोटे लइका मन अपन करतब दिखात हे। ये सब हर मेला माड़ी में आथे संगवारी हो। चलो अब मैं आप मन ला मार्केट के ओर ले चलथों संगवारी हो। देखथन ये अपन कुलेश्वर मंदिर के सामने के स्टेज जो बनाए गए वो हरे संगवारी हो, कितना भव्य और सुंदर बनाए गए हे। एकर इतिहास ऐसे संगवारी हो कि ये जो महादेव के शिवलिंग के निर्माण माता सीता स्वयं करे अपन हाथ से, रेत से बना के। और ये हमर छत्तीसगढ़ के प्रयाग के जाथे संगवारी हो। यहाँ तीन प्रमुख नदी, महानदी, पैरी और सोडूर के संगम हे, जेला हमर छत्तीसगढ़ के प्रयाग के नाम से जाने जाथे संगवारी हो। एकर ज्यादा इतिहास तो मैं नहीं बताऊँ संगवारी हो, लेकिन यहाँ हर साल कुंभ मेला के आयोजन करे जाथे हमर छत्तीसगढ़ में। और ये लगभग 15 दिन होथे संगवारी हो, हर साल यहाँ मेला। ये हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े मेला अगर बोलबो तो अति छत्तीसगढ़ संगवारी हो। और चलो संगवारी हो, हमन आप मन ला मार्केट के दर्शन कराथन। ये देखो तो संगवारी हो, चले बर नदी के बीचों बीच रास्ता बनाए गए कुलेश्वर मंदिर से लेकर के लिए। और एलईडी लगे जगह जगह, आप मन ला जगह जगह एलईडी लाइट लगाए गए, ताकि आप मन ला कोई समस्या के सामना न करे पड़े एकर लिए। अउ चलो संगवारी हो, सबसे शुरू में आप मन ला दिखाऊं गंगा आरती के लिए जो मस्त जो बनाए गए हे, इतना सुंदर और भव्य संगवारी हो कि पूछो मत। पिछले साल भी तो यहाँ स्टार्ट होइस हे गंगा आरती के लिए। और ये हा हमर मार्केट है संगवारी हो, आप मन ला लइका मन ला खिलौना लेना है, मिठाई लेना है, तो ये सब चीज यहाँ भी मिल जाही। मीना बाजार में तो मिलथे मिलथे, लेकिन यहाँ भी नीचे में लक्ष्मण झूला के नीचे मस्त बहुत बड़े मार्केट लगथे संगवारी हो। ये आप मन देख सकते हो लक्ष्मण झूला के लाइटिंग वाइटिंग कितना सुंदर नजर आत हे आप मन ला। चित्रोत्पला द्वार और नया, चलिए अंदर चलते हैं। 12 फरवरी, 25 फरवरी के बीच संगवारी हो, माँ गंगा आरती चलत हे। आप मन ला एती के नजारा देखा सकथों मैं आप मन ला, और नजदीक जाके देखाहूँ संगवारी हो, कितना सुंदर नजारा है, आप लोग देख सकते हो कितना सुंदर यहाँ पे गंगा आरती के लिए बनाए गए हैं और नजर आत होही आप मन ला बढ़िया सुघर। विधायक जी। अभय वरदान देने वाली देवी, हम आपकी वंदना करते हैं। माँ, आपके जल चरण कमलों का हम पूजन करते हैं। देवता भी नहीं जान सकते, फिर मुझ आपके अनुग्रह के बिना आपकी महिमा को कौन जान अभी गंगा आरती के वजह से आप मन ल मोर आवाज सुनाई नहीं दे संगवारी हो, काबर कि यहाँ पे आरती चलत हे। और ये आप मन ह गंगा आरती के लिए सजाए गए जो मंदिर बनाए गए हे, ओला आप मन देख सकते हो, कितना सुंदर और कितना भव्य नजर आत हे। मोर आवाज थोड़ा खराब है संगवारी हो, गला बैठ गए, तो अच्छा से मैं यहाँ आप मन ला नया मेला मीना बाजार मार्ग देख सकते हो संगवारी हो। 2 किलोमीटर रेंगे लगही, देख सकते हो आप मन, मान के चलो। और ये तक तो पूरा रोड में आप मन ला स्टेशनरी सामान आपके, ये देख सकते हो बहुत दूर।